राम राम मारी सगळी सहेलियां, मारवाड़ी सहेली चैनल पर आपरो स्वागत है। आज आपां हर व्रत रे पछे सुणण आली गणेश जी री कहाणी सुणाला। कोई भी व्रत करो आप, बीरे पछे गणेश जी री कहाणी तो सुणनी चाहिए। एक गांव हो, बी गांव रे मायने हर साल बिन्याक जी रो मेलो भरीजतो। जणा एक 5-6 साल री लड़की ही, बीरी सारी सहेलियां ही जकी मेलो देखण ने जाती, जणा बा भी जिद कर लियो मां ऊं, कियो मैं भी मेलो देखण ने जाऊं। मां कियो रे तू छोटी सी है, बठे बहुत ज्यादा भीड़ हुए, कठी दब जाई, चिंत जाई, तो तने कुण संभाली कियो, गम जाई, जणा मत जा। जब बा जिद कर लियो के नहीं, मैं तो मेलो देखबा जाऊं कियो। पण मां कियो मारूं तो जाईजे कोनी सागे, तू किन साथे जाई? कियो गांव का जका भी जावे, मैं बांके सागे जार मेलो तो देख कर आऊं। मां भी छोटी सी बाई रो आपको जिद हो, जणा कियो वा ठीक है, तू भी चली जाजे, कोई समझदार रो साथ करा दियो और कियो इने भी ले जाजो, मेलो घुमार लियाजो। बा साथे है जिकी मां आपका दो लाडू बणार घाल दिया और एक घंटी के मायने जल भर दियो। कियो के एक लाडू तो तू जीम लीजे और एक लाडू बठे बिन्याक जी है जका ने भोग लगा दीजे। वा बा दो लाडू और बो पाणी लेर आपकी बठूं चाली। अब पूरा गांव का जका गिया सागे आला, बे तो सब मेला के मायने घूमे और मेलो देखे। बा है जिकी जार बिन्याक जी कने बैठ गई। बिन्याक जी ने कियो के ओ लाडू जीमो, मैं अति दूर हूं आई हूं, मने तो भूख लाग गई, पहली थे जीमो जणा मैं जीमूं। अब बा है जको न तो लाडू बिन्याक जी जीमे, ना बा जीमे आपकी, भूखी प्यासी, ना कोई मेलो घूमियो, ना कोई बात, बिन्याक जी रे आगे बैठी। गांव का सारा मेलो घूमर कियो के ले चाल बाई पाछी घरां चालां। जणा बा तो रोवे लागी, नटगी के नहीं, मारे तो बिन्याक जी लाडू कोनी जीमियो जो मैं तो घरे जाऊं कोनी कियो। मारी मां कियो बिन्याक जी ने लाडू जीमार आजे, अब बिन्याक जी जीमे ही कोनी जणा मैं तो घरां कोनी जाऊं। वा बे सागे आला तो पाछा घरे आयगा अर बा आपकी सारी रात बठे बैठी रीवी और बिन्याक जी हूं प्रार्थना करे के ओ लाडू जीम लो। जणा बिन्याक जी सोच्यो के पूरो दिन हुगो और आधी रात हुगी, अर अब मैं नी गियो जणा आ है जको खुद ही भूख हूं मर जाई, अर अठे एकली भी है। जणा बिन्याक जी एक छोटो सो रूप धारण कर आया और बीर कन आय परार कियो के ला लाडू दे मने। जणा बा लाडू दियो बिन्याक जी ने, वा बिन्याक जी भी लाडू जीम लियो और बा भी लाडू जीम लियो। पछे बिन्याक जी कियो कि मैं थारी भक्ति हूं खुश हूं, बोल तने काई चाहिजे तू मांग। जणा कियो मैं तो छोटी सी हूं, काई मांगू, मने तो मांगणो ही कोनी आवे। बिन्याक जी कियो जको चीज तने चाहिजे तू बा मांग ले कियो। जणा बा कियो अन्न मांगू, धन मांगू, लाछ मांगू, लिछमी मांगू। नौखंड महल 84 दिया, हाथी हंस बांधी पीस, सेज भरतार रुनझुन करता बैल, इत्तो मांगू। जणा बिन्याक जी कियो रे तू दिखणा में तो इतनी छोटी सी दिखे पण बहुत कुछ मांग लियो कियो, पण कोई बात कोनी, मैं तने ओ सब कुछ देऊं हूं। वा रुनझुन बैल रे मायने बो सारो सामान हो जको आपको भर और घरां लेर आयगी। घरां लेर आई जणा मां कियो थारे सागे आला तो काल ही आयगा पाछा, अर तू अब आई है कियो? कियो सागे आला तो मेलो देखर ही पाछा आयगा और मैं है जको बिन्याक जी ने लाडू जिमार आई और पाणी पियार आई और देख कियो बिन्याक जी राजी हुया और मने इत्तो सारो सामान दे दियो। अब बा बात सुणी बीकी, जणा भाई गांव का अर बा मां री जिका तो सुणता ही रेगा, बी बाई ने देखता ही रेगा। और पछे सब लोग है जिका बिन्याक जी री खूब महानता करी और सब बिन्याक जी ने पूजबा लागा। कियो भक्ति वे तो ई बाई जिसी होणी चाहिजे। के हे बिन्याक जी महाराज, ज्यूं बी बाई ने टूटा, बियां कहाणी कहता, सुणता, हुंकारा भरता आपणे सारा परिवार ने टूटजो। फेर मिलाला आपां एक नई कहाणी रे साथे, तब तक आपरो ध्यान राखजो। बोलो बिन्याक जी महाराज की जय।